ए सैया जी बोला ना का कहतर हो। आज धनतेरस है। सुनीला कि जंगली बाबा धाम पर आज मेला लागेला और उमा उड़िया बाबा जग भी करावेलन। उमा गईला पर सबकर मन के मुराद पूरा हो जाला। सुनीला कि जंगली बाबा चलत रेलगाड़ी के रोक देलन, रुकल गाड़ी के चला देलन। हमके दर्शन कराइए राजा जी, चली
पूजत जहान बा। संजू श्रीपाल से भजनिया गवाई राजा जी, संजू श्रीपाल से भजनिया गवाई राजा जी। चल चल के हमके दर्शन कराई राजा जी, चल चल के हमके दर्शन कराई राजा जी। सुन ले बानी जंगली बाबा के दुहाई राजा जी, सुन ले बानी जंगली बाबा के दुहाई राजा जी। चल चल के हमके दर्शन कराई राजा जी, चल चल के हमके दर्शन कराई राजा जी, चल चल के हमके दर्शन